श्री कार्तीकदामोदरस्तोत्रम् का मत्स्यावतार कूर्मावतार वराहावतार मत्स्याकृतिधर जय देवेश वेदविबोदक कूर्मस्वरूपा मन्दरगिरिधरसूकररूपा भूमिविधारक जयदेवेश नृसिंहावतार वामनावतार परशुरामावतार काञ्चन लोचन नरहरिरूपा दुष्टहिरण्यकभञ्जन जय भो जय जय वामन बलिविध्वंसिन् दुष्टकुलान्तकभार्गवरूपा रामावतार कृष्णावतार जयविश्रवसः सुतविध्वंसिन् जय कंसारे यदुकुलतिलक जयवृन्दावनचर देवेश देवकीनन्दनानन्दकुमार कृष्णावतार जय गोवर्धनधर वत्सारे धेनुकभञ्जन जयकंसारे रुक्मिणीनायक जय गोविन्द सत्यावल्लभपाण्डवबन्धो खगवरवाहन जय जयमुरभञ्जन पार्थसखे त्वम् भौमविनाशक दुर्जनहारिन् सज्जनपालक जय देवेश शुभगुणपूरित जय विश्वेश जयपुरुषोत्तमनित्यविबोध भूमिभरान्तककारणरूपा जयखर विधि भवमुखसुरसतसुवन्दित सच्चरणाम्भुजकञ्जसुनेत्र सकलसुरासुरनिग्रहकारिण्य पूतनिमारण जय देवेश यद्भ्रूविभ्रममात्रात्तदिदम् आकमलासन शम्भुविपाद्यम् सृष्टिस्थितिलय मृच्छति सर्वम् स्थिरचरवल्लभस जय भो जय यमलार्जुनभञ्जनमूर्ते गोपीकुचकुङ्कुमाङ्किताङ्ग पाञ्चाली परिपालन जय भो जनरञ्जन जय भो जयरासोत्सवरतलक्ष्मीश सततसुखार्णव जय कञ्जाक्ष जय, जय जननीकरपाशसुबद्ध हरणान्नवनीतस्य सुरेश बालाक्रीडानपरजय भो त्वम् मुनिवरवन्दितपदपद्मेश काळीयफणिफणमर्धन जय भो द्विजपत्यर्पितमत्सि विभोन्नम्, बुद्धावतार कल्क्यावतार क्षीराम्बुजिकृतनिलयन देव वरद महाबल जय जय का दुर्जन मोहकबुद्धस्व्जन भोदक कल्किव जय युगकृदुर्जन विध्वंसी जय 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 भो जय विश्वात्म मंत्र घटिकाद्वयशिष्टायां स्नानं कुर्याद्यथाविधि अन्यथा नरकं याति यावदिन्द्राश्चतुर्दश इति श्रीपञ्चरात्रगमे हंसब्रह्मसंवादे श्रीकार्तिकदामोदरस्तोत्रम्